नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके छोट भाई ब्रजेश यादव। और आज बड़ी खुशी के बात बा कि एगो सनी पांडे भैया के गाना आइल बा, दोस्ती गाना। और वो गाना बहुत मार्केट में चल रहा बा। और एगो विजय भैया के गाना आइल बा, एक ही गो दिल बा वे सीना के भीतरिया। और सनी पांडे के दोस्ती संग तो सब लोग जानते बा। और ई दूगो गाना के मतलब इतना प्यार दुलार मिलल बा कि ये गाना से मतलब सबके सीख मिल गई बा कि हाँ, भोजपुरी इंडस्ट्री में ऐसा ही गाना सबके गावे के चाहिए। और हम पवन भैया, खेसारी भैया, नीलकमल भैया तो बहुत अच्छे गाने गाते हैं। और हम सब भोजपुरी इंडस्ट्री के सब गायक को बोल रहे हैं और अपने को बोल रहे हैं, सबको बोल रहे हैं कि ताकि ऐसा ऐसा गाना गाइए जो अभी सनी पांडे और विजय चौहान जी गाए हैं। और ऐसा गाना आप लोग गाइएगा तो माँ बहन, बेटी बहन, भाई बाप सबके सामने हम बजा सकेंगे, सुन सकेंगे। और ऐसा ही आप लोग। और एगो सनी पांडे के जौन ई गाना रहल ह कि सब फूल फूले ह हमार माल भेरी फूले है, ऐसा ही कोनो एगो गाना रहल ह। वो मतलब केहू कॉपी कर दिल गाना के। तो मतलब सनी भैया के ये सबसे खुशी बा कि शायद हम छोट सिंगर बानी और हमारा ट्रैक उठा के दूसर कोई गा देता, तो इससे उनका खुशी बा। और भाई लोग बालो तो जिसमें दुखी हो जाता लोग, तो इससे नहीं करे के कि हम उनके ट्रैक गाते हैं, हम उनके ट्रैक गाते हैं। अरे यही में मिलजुल के चले के बाद, ताकि हम ही छोट कलाकार बनी, आप भी छोट कलाकार बनी। पूरा दुनिया ये बड़ा भोजपुरी इंडस्ट्री में जाए चाहता, पूरा रील्स बनाता, वीडियो बनाता, काय खातिर मेहनत काय खातिर करता, ताकि हमरो के दुलार प्यार मिले। और जब बड़ सिंगर छोट सिंगर के सहयोग ना दी, एक सीढ़ी से दूसरे सीढ़ी पर ना उठाई, तो छोट सिंगर भी अपना दो रोटी के काम ना कर पाई। तो ऐसे बात कि पूरा भोजपुरी इंडस्ट्री में सभी लोग मिल के चले।